ले चल तो, चल तो, महूँ काम म जाहूँ। सुन तो। हाँ। तैं जतना कमात हस ना, अपन पिए खाए म ही उड़ा देथस तैं हा। अउ लोग लइका ला कोन पोसही? अरे रात दिन के तोर किटिर किटिर जात हँव रे दादा, सब ले देखे ल पड़थे, ठेकेदार तको हर रहिथे, तब तक बढ़िया काम कर सकत हन, पगली तक टेंशन लेथस। काय देखथस? का देखथस तैं हा? का देखियो? 1 रुपया देहे हावस? भगवान, मैं नइ जानँव, मैं जाथँव काम म। रात दिन के इच बूता हे, पी खा के आही, तहाँ ले उलंड जाही सोफा म। तो का करँव मैं, चूमँव अउ बिलाई बरोबर मोर जाए के बेरा काम म जाहूँ। लइका तक ला नइ पावस। मैं कोनो हार खा तैं ददा अस का दुश्मन अस, पापी आदमी। काम म जाके रोज बिलाई असन अउ काटत रही, अइसना मैं डौकी पाके पूरा मोर। ये धान ना हो जाए। ठेकेदार भर कहत हे। कइसे सामान कतेक कतेक आय गा? भाई, अतेक भर दे। ए, 10 कुंटल ना। हाँ। 10 कुंटल सीमेंट लाए हन। हाँ। अउ 12 बोरी। ले, हाँ। ओ राड लेके आए हन। राड आए हे। अउ ये काम बूता चलत हे, साय साय सन्नाटा हे। अउ रापा के मंगाय हे मिस्त्री हे, ले आओ एती बर। ले, हाँ, ले, चला, ले, चला, ले गा, जल्दी, जल्दी। तार खीला कतेक कन आहे? अब वो ले आए हन, मतलब, 15 कन, 15 बोरी। ठीक है। अउ इनकर आज हिसाब किताब करना है। हाँ, हाँ। अउ इनकर हाजिरी कतेक कतेक होगे? ओखर सन्नाटा के एक हफ्ता के हे, हाँ। अउ ये भाई के 5 दिन के हे। का का हिसाब से जोड़ना है इनका? अब सन्नाटा ला तो 240 रुपया दर से देथों। हाँ। अउ ये भाई नया नया आए ना, तो ओला 200 देथों अभी। अच्छा, ठीक है। तो सन्नाटा ला बुला लेना। हाँ, आ सन्नाटा, पेमेंट ले ले, आज कुछ खर्चा पानी तको करा देबे। हाँ, जय राम। जय राम, जय राम। बैठ, बैठ, बैठ। हाँ, मालिक। अउ तोर संगवारी भी ले बुला लेना। ले आ रे, आ, आ, आ। ए, साहब बुलात हे, हमर ठेकेदार दादा। कै कै हाजिरी होथे सन्नाटा? हाँ, वइसे तो मोर 8 दिन हो गए हे गा। अब कै पैसा रोजी रे? बता दे। 240 रुपया। ओतके से। ज्यादा थोड़े देथे। कम लगत हे गा। नहीं, वइसे शहर में 300 चलत हे, अब गंवई हे ना, तो 240 में निपटा देथों मैं। अउ घरो कति देहे ले परथे। हाँ, हाँ, ठीक है। चलो, ठीक है। तो शाम के पेमेंट इनकर कर देबे, हाँ, शाम के हाँ, मैं पूरा, पूरा, पूरा पेमेंट कर देबे। लिख देना। कै दिन के हे तोरा? ओ दे, 5 दिन के। 5 दिन के ओखर हेवय। अउ 5 अउ 200 में मतलब 10, 1000 के ओखर बनही पेमेंट। एकरो ल जोड़ देवा सन्नाटा के ला। अउ मोर मिस्त्री के दे देबे। हाँ, ओकर तो हम काम करत हन एती बर के। हाँ, हाँ, ठीक है, चल, चल। हाँ, लेवा, लेवा, जल्दी, साथ, साथ, सन्नाटा भाई, साथ, साथ। हाँ, हाँ, हाँ। चल, ठीक है, शाम के पेमेंट ऊपर कर दूँ। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है। हाँ। दलाली मत मार देना। नहीं, का हम ईमानदारी कमाथन अउ खाथन गा। हाँ, ठीक है, हिसाब बना दिए हम। हाँ, हाँ, हाँ। अभी तक नहीं बने सन्नाटा। मसाला? ए दे बन गे मिस्त्री। हले जल्दी जल्दी साथ साथ निपटावा। आज तुहर मन के पेमेंट ला मैं हा पूरा फाइनल कर दे हूँ। फेर एक पौवा पिया देते यार, अब्बड़ दिन होए के साथ नहीं बैठे हन। तो ही मिस्त्री ये तो तोर राह ज्यादा रही। तोला तोर पेमेंट होहे ना, मोला कहि दिसे मुंशी हा के तोर पेमेंट ला काल कर दे। तहन भैया, काम ला तहीं लगाए हच। हाँ, हाँ। सब ला तहीं लगाए हच। हाँ। तब ना, एक पौवा का, दू पौवा पीबो। हाँ, ये सन्नाटा भाई, हाँ, ठीक है, ठीक है। 180 नंबर है तो। मन के बात बता, रंग जा प्रीति के रंग माया, रानी तोला। हाँ भाई, जो आज पेमेंट होही, एक पौवा ला के दे देबे। हाँ। ठीक है? हाँ। ले सन्नाटा, हाँ, हाँ, चालू कर। मजा आ गया। छोटा देहात में दारू। ये मोरे घर आए गए नोहे रे। सियान घर के घर घुसर गए, वो मार परी। कुर्सी वही लंग ले गए, मारे मोरे घर। तो चलना चाहिए। ये डौकी क्या कर रहा है मेरे लिए? क्या बनाई है, क्या बनाई है, वही बताएगी। आवत है डौकी नखरा वाली। ए मोटो, मेरी मोटो। का कहे? तोर होठ नहीं, का हो? लाल, तोर गोरी गोरी गाल। अच्छा। ये लाल। अरे बैठ कहिथंव, बैठ कहिथंव। हिंदी नहीं समझत का? हाँ, बैठ गए। बैठ गए ना? बहुत चपक दे, नहीं चपक। जबान लड़ाती है। पानी लेके आ गिलास मोर, पानी लेके आ तुरंत। अरे मुंह को मत देख, जाकर जाकर वो लोटा गिलास से पानी लेके पिला मेरे को। क्या समझे? लंजू पंजू सन्नाटा कहाँ लगा? ठेकेदार के जब मैं दम में जीता हूँ, 240 रुपये मोर रोजी है। लान वो। अरे ला तू ना। का बताओ रे, 1 घंटा हो गया पानी नहीं लात। कम पिए हंव या मुंह में। नौकरी ही नहीं जाए, ओकर ठेकेदार के में लगे हंव। 240 कमाता हूँ। तोला मिलथे का? का मिलथे तोला बताबे कुछ? थोड़ा पिया चल। दीदी हाँ। मार डरबे तैं। पानी नीचे रख अउ खाना वाना बना। अउ आज के बाद जबान तोर ऊपर दिखाए, क्या चीज है तेरे को दिखा देगा। तू नहीं जानती सन्नाटा कितना बड़ा बाती फटाका है। चल जा अंदर अउ खाना बना, मोर थोथना का मत देख, समझ गए? अरे। ए जी, चला खाना खाई। कौन है? उठा ना। मन मन तोला गुनत रही। बन गयो? हाँ, बन गयो। का साग हे? आलू भात। अरे आलू भाटा तो कोन लाय कहिसे? मुर्गा मंगवा, मछली मंगवा, आलू भाटा काहे रांधे हस? मोला पैसा धराए रहा का जी? जबान लड़ात हे, पैसा मोला पैसा पूछा, तोला तो मैं बतात हूँ। चल तैं घर पर पहली। दीदी हाँ। आराम से, आराम से, आराम से, आराम से। ठेकेदार साहब। हाँ, बोल। ठेकेदार नो हस, हव का, मिस्त्री हे, मिस्त्री। हाँ, हाँ, मिस्त्री हो। चल, चल। चल। अच्छा रे मोर घर। अच्छा रे, तो आप मन के घर। चिकन बनवा है ना अपन बाई जी ला। चल ना, चल ना, घर चल। आराम से, सही जा दादा। मोबाइल की बैठे दे मोबाइल। बैठ दादा, कहीं होई कदी बैठ। तैं आराम से, आराम से बैठ। देखत हस दाऊ? देखत हन तो ये दे आज एकर रोज के यही हालत हे। हाँ, हाँ, आज काम में भी नहीं गए हो। अउ सुना ना। हाँ, हाँ। 35 किलो चावल मोला मिलथे। हाँ, हाँ, मिलत हे। अउ महतारी योजना म घलो पैसा मिलत हे, 1000। हाँ, हाँ। हाँ नी? हाँ। तब वो ले मैं ह एकर कति ले मैं ह डरा के रहिथंव। हाँ, हाँ। आधार कार्ड मोर नाम हे। तो आधार कार्ड तोर नाम हे, तो कुछ तो समझदारी होना चाहिए तहू ला। ए, तो लइका बर चड्डी घलो नहीं ले। कैसे सन्नाटा? का कहत हे? लइका नंगरा हे का? पूछ। अभी तो पहिरे हे, अभी तो पहिरे हे। पहिरे हे। लेकिन ओखर पैसा कौन? मैं आ रहे हूँ, ये रहे। का पता हे, मैं तो दे देत हूँ, तैं रोज वही ढले पी खा के आ जात हस। ये हराम जी, विश्वास ही नहीं। सन्नाटा। हाँ भैया, तैं ये पियई खवई ला, तैं अब बंद कर। काबर के घर परिवार हे ना, सब बिगड़त जाथे पियई खवई मा, सब बर्बाद हो जाथे। काबर के उखर अभी मन के सरकार ह 35 किलो चाउर पावत हे, देत हे तेला। हाँ भैया, ये तो सही बात है। 1000 महतारी वंदन योजना में पावत हे। हाँ, हाँ। तो ये महिला मन ला ये सरकार अभी आगे ले जावत हे। अउ ये लड़का मन के काम हे कि काम करके आ अउ घर परिवार में। तैं सही कहत हस मिस्त्री साहब, मोरे चिलंग बहुत बड़े गलती हो गई कि जो सरकार हम महतारी मन का महतारी वंदना योजना देथे, हाँ, हाँ। राशन कार्ड देवत हे, हाँ। क्योंकि मोरे रंग बहुत बड़ी गलती हो गई। हाँ, हाँ। आज के बाद नहीं पियों ठेकेदार साहब। हाँ, हाँ, वही। और सुन ना जी, ए सुन ना जी, ले अब आज के बाद नहीं पियों, कान के ऊपर, हाँ। तहीं घर का संभालबे, और तहीं घर के रानी हे, और जा लइका खेला और पिया उया दे, और ठीक हे? हाँ, हाँ, ले, ठीक हे, हाँ। और दे, हम एक हाँ, जा, पहुँचा के आत हवय। हाँ, हाँ। चल, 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 चल।